जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज के नया व्लॉग वीडियो में आप मन के स्वागत हे। तो बैकग्राउंड कुछ अलग ही नजर आत होही आप मन ला, काबर कि हमन अभी यहाँ गाँव। आज संडे हरे संगवारी हो, तो कल शाम कन आए तो वीडियो शूट नहीं करे हों। कल हमन 7:30 या 8 बजे करीब पहुँचे हन। 7:30 बजे कि 8 बज गे, 8 बज गे रहिसे। तो बहुत ज़्यादा लंबा सफ़र करे ला पड़थे संगवारी हो हमन ला, तेकर सेती ना एकदम हालत खराब हो जाथे जब आथन त। वीडियो शूट करे के ना कंडीशन नहीं रहा हमर मन के। ये दे घर हमर। और अभी कोई नहीं है, पापा और छोटू गे हे काम से, अभी बाहर गिसे, नहा खा डरे ओमन ह। और ये ह अभी नहाए बर जाही, खेत गे रहिसे वे। खेत काबर गे रहिस? ये खंभा गड़े आही ना? हाँ, खंभा गड़े आही ना, तो ये छेगा करे बर खेत ला, तो गे रहिस गड्ढा खने बर। और मैं भी नहा खा के रेडी हो गे हूँ संगवारी हो। ऊपर में जा। ऊपर में। हाँ, ये दे, नहाए नहीं, तरिया जात हे। ऊपर में जा। हाँ। चप्पल मत है। है? देख हमर घर, आप मन बड़ पूछथव ना, गाँव आव नहीं जाके, त गाँव आथन। मतलब, मैं ह ना दीपावली टाइम के आए रहे हूँ, त नहीं आए रहे दे। इति गली हे, मेन रोड हे, है ना? और ये दे हमर मैया, तुलसी मैया। तो चलो, आप मन ला मैं छत में चढ़ात हूँ। एक सीढ़िया एती है और दूसरा सीढ़िया। जान हो, नहान हो, है? अउ कतका कन बाचे हे? हाँ, बिजौड़ी सिखो हे यहाँ पास, और ये शायद रखिया बर हे। छत में कपड़ा वपड़ा सुखा हे। धान छिलत मा। जय जोहार कर दे। कना हो, जय जोहार कना हो। तोला पूछथे वो, नहीं वीडियो हरे। सब पूछथे, पता है, तोर सास ससुर मन नहीं दिखे वीडियो में कहिके। तो इसमें हाँ। कर दिया। हाँ, मंजन गा साथ हो, अभी मत कर कहा। क्या? नहा कर के करी। हमरे मन बर धान छिलत हेबे, अभी कुटवाही, चावल लेगबो त ना। धरम का चूड़ी ला। है? एला धरा? हाँ। कौन बना है वो दे माटी के? आय, एला बेंदरा आथे ना, त गुलेल में मारे बर के माटी के दे लड्डू बनाए छोटे छोटे। पहली बार देखे हूँ जुगाड़ू वाला का। हाँ, मतलब ये दे गोटी वोटी ला करके नहीं है करथे। त ऐसने बनाए वाला कहाथों गा। अभी वो छत में चढ़ा था, तन पूरा गांव के नजारा दिखी आप मन ला। दे छत में आगे दिखात हूँ आप मन ला। तो ये हमर गांव हरे संगवारी हो, मोर ससुराल गांव। और हमन ह रहिथन रायपुर में, और मम्मी पापा और छोटू यहाँ रहिथे। एकर वजह से आप मन ल वीडियो में नहीं दिखे संगवारी हो। मैं दीपावली टाइम आए रहे हूँ, ओकर बाद बहुत दिन के आहूँ आहूँ कहत रहे हूँ, लेकिन कुछ कारण संडे बस की छुट्टी रहिथे और कुछ कुछ काम आ जात रहिसे, तो मैं नहीं आ पात रहे हूँ। वो आए रहिसे, अभी आ रही तो एक हफ्ता रह गे रहिसे। तो फाइनली मैं हाँ आ हूँ, अच्छा लागत हेवे, बड़ दिन में गाँव हूँ तो बहुत ज़्यादा धूप हे, उतरत हूँ। जानबूझ के, के बज गे, 1 बज गे हे। आनाकानी करत नहाए बर। आनाकानी नहीं करना, पानी देता नहाए। चाहते तक नहीं नहाए बेचारा। ए, अभी खाना बनाते। एक परत हो गए, नहीं, नहीं, कोई नहीं खाए खाना भी। संगवारी हो, मैं भी आ गई हूँ किचन में, माँ बर चाय बनात हूँ एदे। और वो धान वान छीनत हे धुर्रा उर्रा में ना, तो बहुत ज़्यादा चाय भी पीथे ऐसे भी, है ना। तो फिर मैं ओकर लिए बनात हूँ चाय, बना दे बोलिस तो लाल वाले। तो अब डालहूँ। संगवारी हो, अभी मैं अपन बारी मा हों, एदे, एकर हमर कुआं हेबे, तुमन दिखत होही, बेंदरा हे, माँ चिल्ले साथ, ये देती और गुलेल में बेंदरा मारत हे। अमली देखो संगवारी हो, कतना फरे हे, जूम करके दिखात हंव आप मन ला। ये दे, काकर काकर मुंह में पानी आत, कमेंट में बताहू मोला। बेंदरा चढ़े हे अमली के पेड़ में, अमली ल खात हे। एती बर बीनत हे मोर बर, मोर मयारू। पाक गे जी? पाक गे जी। इसे गलाटा बना के खाबो, मस्त हे। देख ना, पूरा हाथ के कच्चा पक्का दोनों है ना? हाँ। जा घर ना जा। वाह, मैं भी डउर डरहूँ ना। मोला घर जाते डउर नहीं सके, कुदा दी बेंदरा कहाथे। अब ये राहेर हरे संगवारी हो, बड़े वाला राहेर। एला भी इही कर रखत हूँ, तन जाए के बेर लेगहूँ। खाओ ना, कुछ नहीं हले। ये भी संगवारी हो राहेर। अउ एती बर गोभी बोहे, एदे, एदे प्याज भाजी हे, गोभी हे, टमाटर हे। अभी टमाटर कच्चा हे संगवारी हो। अउ ये हमर ब्यारा हरे, अउ ये हमर बारी हरे। एदे माता को आत बेंदरा आगे के। एदे, दे, मन खेदत हे बेंदरा। वे हमर ब्यारा, अउ जो सीधा वाले दिखत ना, ये थ्रेसर अउ ट्रैक्टर, ये चाचा मन के हरे, बड़े चाचा मन के। ये दे, प्याज भाजी हरे, प्याज बोआ हे। काला? अभी छत डाहर नहीं गे हे, माँ ब्यारा म गे हे। ये हरे धनिया। है बोइर, माँ बोइर कहा, मैं बोइर खाए बर जात आवत हूँ। कहाँ हे? आई, एदे संगवारी हो, हमर बोइर पेड़, त माँ ह मोला बोइर खावे आके बुलाइस हे। एदे गिरे गिरे खराब हो गे, गिरे ते मन ह। बने बने सब बीन के लेग गे हे। बोइर बीनत हंव मैं ह। कामे धरंव, अइसे हो गे, मोबाइल ला धरंव कि बोइर ला बीनंव कि मुड़ी ला ढांकंव, है ना? ये दे, आप मन भांटा, सादा वाला भांटा, भरता वाला। ये दे, पूरा बाड़ी में कुछ कुछ बो हे। संगवारी हो, गड्ढा ना आगे, मैं खात हूँ बोइर। पहली बार खात हूँ अभी ये साल में भी। गाँव में रहूँ त मैं बड़ खावंव, बड़ खासो नहीं, तहन चिल्लावे दादी ह। बोइर, इमली, जाम बहुत ज़्यादा पसंद है मोला, खट्टा चीज। अउ आज ना मैं खट्टा सब्जी बनाओं, पहले ना मुनगा अउ आलू ला ना सुधार डरे रहे हूँ, त माँ बतइसे खट्टा हे भी, परसों मही बिलो ऐसे कहिके ना, तहन सुधारे रहे हूँ, तेला रख दे अउ मसूर अउ जरी बनाहूँ खट्टा मस्त। एहे भात मढ़ाहूँ का वो? नहीं, नहीं, अउ ओकरो मन बर कथों, डबल खवैया मन बर। देख लेने कनाक। देख ले तहन मढ़ाहूँ अमली। संगवारी हो, ये मोर परेशानी समझे जात हे, पापा लोग। अरे भाई के फोन चल रहा है। संगवारी हो, मैं बस में बैठ गए हवों, पति जो छोड़ के गिस हे और बस छूट गए हे अभी। आप मैं दिखावत हूँ, ये दे महासमुंद। जय जोहार संगवारी हो, आज दूसरा दिन हरे, मैं कल वीडियो ला कंटिन्यू नहीं कर पा रही हवों। मोर मोबाइल में स्पेस प्रॉब्लम आत रहिस हे, जेकर वजह से शूट नहीं हो पाइस हे। और वीडियो के चक्कर में पूरा मोर मोबाइल भर गए संगवारी हो, दतका कन भी जगह नहीं हे। तो फिर आज मैं है ना, कुछ कुछ वीडियोज़ फोटो ला पेन ड्राइव में ट्रांसफ़र करे हव, त एक कन जगह बनिस हे त शूट करत हव मैं ह। और मैं वापस रायपुर आ गे हवं, मोर मयारू जोड़ी नहीं आए हे, और एक दो दिन बाद आही। ये खेत के कुछ काम बचे हे ना, ओला कंप्लीट करके आही वो ह। और मोला बस बैठारिस हे, ओकर बाद मैं आ गे, मोला ड्यूटी करना रहिस तो। और ड्यूटी साइड से आए हव संगवारी हो, कुछ कुछ सब्जी भाजी लाए रहे हव ना, फिर मोर भाई फोन लगा के भेजवा देंव घर। और अभी शाम का सीधा आए हव मैं घर, मम्मी यहाँ आए हव। तो अभी हमन एदे मोर बहिनी और मैं, ये मोर घर के पास में छोटे से मिनी गार्डन है, जेकर बारे में आप मन से कई बार जिक्र कर चुके हव। तो वहीं पे हमन टहलत हन। बहुत दिन के बाद आए हन, शादी के बाद मैं पहली बार आए हव का तनो? नहीं, नहीं तो एक घाव आए एक घाव आए रहे हव का ते, फिर हमन ना, जब शादी नहीं, एक घाव आए रहे, जिस समय ते एक हफ्ता, जीजा उस समय शिफ्ट नहीं हो रहिस ना। हाँ, सगाई के बाद बहुत ज्यादा आवन हमन। हाँ, तो फिर अभी यहीं टहलत हन, बच्चा मन भी एदे अभी खेल के जात हे, एदे गेट के पास में। अभी पूरा सूना हो गे संगवारी हो, एदे हमर मिनी गार्डन के नज़ारा आप मन देख सकत हो। अभी बच्चा मन खेलत रहिस हे, अब खाना खाए के समय हो गे ना, तो फिर सब घर जात हे, हमू मन जाबो। और मोर चैनल में नवा हो तो सब्सक्राइब कर दू, और वीडियो कैसे लगिस हे तेला कमेंट करके जरूर से बताओ संगवारी हो। मिलथन अगले वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, राधे राधे, गुड नाइट। या कहाँ गुड नाइट, अभी हमन खाए नहीं हन, खाए के बाद गुड नाइट होही है, लेकिन अभी बोल देथन आप मन ला, है ना तनु? तहू कह दे मोर बहिनी। गुड नाइट संगवारी हो। अभी तो हमन नहीं सुतन, हमर बेरा नहीं होए, तब बोले कई देर रहथन। आप मन ला, काबर कि गाँव डहन के मन जल्दी कन खा के सो जाथे, त वो संगवारी मन ला गुड नाइट।